ॐ श्री महागणपतये नमः। ॐ श्री सरस्वत्यै नमः। ॐ श्री गुरुभ्यो नमः। प्रश्नः। ॐ अतात्मानं शिवात्मानं शिरुद्ररूपं ध्यायेत् शुद्धस्फटिकशङ्काशं त्रिनेत्रं पञ्चवक्त्रकं गङ्गाधरं दशभुजं सर्वाभरणभूषितं नीलग्रीवं शशाङ्काङ्कं नागयज्ञोपवीतिनं व्याघ्रचर्मोत्तरीयं च वरेण्यमभयप्रदं कमण्डलवक्षसूत्राणां धारिणं शूलपाणिनं ज्वलन्तं पिङ्गलजटाशिखामुद्योतधारिणं वृषस्कन्धसमारूढम् उमादेकार्तधारिणम् अमृतेनाप्लुतं शान्तं दिव्यभोगसमन्वितं दिग्देवतासमायुक्तं सुरासुरनमस्कृतं नित्यं च शाश्वतं शुद्धं ध्रुवमक्षरमव्ययम् सर्वव्यापिनमीशानं रुद्रं वै विश्वरूपिणम् एवं ध्यात्वा सम्यक् ततो यजनमारभेत् प्रजनने ब्रह्मा तिष्ठतु पातयोर्विष्णुस्तिष्ठतु हस्तयोर्हरस्तिष्ठतु वाग्वोरिन्द्रस्तिष्ठतु जठरेऽग्निस्तिष्ठतु हृदये शिवस्तिष्ठतु कण्ठे वसवस्तिष्ठन्तु वक्त्रे सरस्वती तिष्ठतु नासिकयोर्वायुस्तिष्ठतु नयनयो चन्द्रादित्यौ तिष्ठेताम् कर्णयोरश्विनौ तिष्ठेताम् ललाटे रुद्रास्तिष्ठन्तु मूर्ध्यादित्यास्तिष्ठन्तु शिरसि महादेवस्तिष्ठतु शिखायां वामदेवस्तिष्ठतु पृष्ठे पिनाकी तिष्ठतु पुरदशूले तिष्ठतु पार्श्वयो शिवा शङ्करौ तिष्ठेताम् सर्वतो वायुस्तिष्ठतु सर्वतोऽग्निज्वालामाला परिवृतस्तिष्ठतु सर्वेष्वङ्केषु सर्वा देवता यथास्थानं तिष्ठन्तु सर्वान् महाजनान् रक्षन्तु मां रक्षन्तु अग्निर्मे वाचि स्थितः वाक्हृदये हृदयं मही अहममृते अमृतं ब्रह्मणि वायुर्मे प्राणे स्थितः प्राणो हृदये हृदयं मही अहममृते अमृतं ब्रह्मणि सूर्यो मे चक्षुषि श्रितः चक्षो हृदये हृदयं मही अहममृते अमृतं ब्रह्मणि चन्द्रमा मे मनसि स्थितः मनो हृदये हृदयं मही अहममृते अमृतं ब्रह्मणि दिशो मे श्रोत्रे स्थिताः श्रोत्रकं हृदये हृदयं मही अहममृते अमृतं ब्रह्मणि आपो मे रेतसि स्थिताः रेतो हृदये हृदयं मही अहममृते अमृतं ब्रह्मणि पृथिवी मे शरीरे स्थिताः शरीरकं हृदये हृदयं मही अहममृते अमृतं ब्रह्मणि ओषधि वनस्पतयो मे लोमसु स्थिताः लोमानि हृदये हृदयं मही अहममृते अमृतं ब्रह्मणि इन्द्रो मे बले स्थितः बालकं हृदये हृदयं मही अहममृते अमृतं ब्रह्मणि पर्जन्यो मे मोत्रे स्थितः मूर्धा हृदये हृदयं मही अहममृते अमृतं ब्रह्मणि ईशानो मे मन्यौ स्थितः मन्यो हृदये हृदयं मही अहममृते अमृतं ब्रह्मणि आत्मा आत्मनि स्थितः आत्मा हृदये हृदयं मही अहममृते अमृतं ब्रह्मणि पुनर्म आत्मा पुनरायुरागात् पुनः प्राण पुनराकूतमागात् वैश्वानरो रश्मिभिर्वावृधानः अन्तस्तिष्ठत्वमृतस्य गोपाः
अस्य श्रीरुद्राध्याय प्रश्नमहामन्त्रस्य अघोर ऋषिः अनुष्टुप्छन्तः सङ्कर्षणमूर्तिस्वरूपो योऽसावादित्य परमपुरुषस्त एष रुद्रो देवता नमः शिवायेति बीजम् शिवधरायेति शक्तिः महादेवायेति कीलकम् श्रीशाम्ब सदाशिव प्रसाद सिद्ध्यर्थे जपे विनियोगः ॐ अग्निहोत्रात्मने अङ्गुष्ठाभ्यां नमः तस्य पूर्णमासात्मने तज्जनीभ्यां नमः चातुर्मास्यात्मने मध्यमाभ्यां नमः निरूढवसुबन्धात्मने अनामिकाभ्यां नमः ज्योतिष्ठोमात्मने कनिष्ठिकाभ्यां नमः सर्वकृत्वात्मने करतलकरपृष्ठाभ्यां नमः अग्निहोत्रात्मने हृदयाय नमः तस्य पूर्णमासात्मने शिरसे स्वाहा चातुर्मासात्मने शिखायै वषट् निरूढवसुबन्धात्मने कवचायकम् ज्योतिष्ठोमात्मने नेत्रत्रयाय वौषट् सर्वकृत्वात्मने अस्त्राय पट् भूर्भुवसुवरोमिति दिग्बन्तः ध्यानम् आपातालनभस्थलान्त भुवन ब्रह्माण्डमाविस्फुरत् ज्योतिष्पाडिकलिङ्गमौलिविलसत्पूर्णेन्दु वान्तामृतैः अस्तोकाप्लुतमेकमीशमनिशं रुद्रानुवाकाञ्च पन्ने ध्याये दीप्तिरसिद्धये ध्रुवपदं विप्रोऽभिषिञ्चे शिवम् ब्रह्माण्डौ व्याप्तदेकापसिदहिमरुच्च भासमाना भुजङ्गैः कण्ठे काला कपर्ता कलित शशिकलाश्चन्द्रकोदण्डहस्ताः त्रयक्षा रुद्राक्षमाला प्रकटित विभव शाम्भवा मूर्तिभेदाः रुद्रा श्रीरुद्रसूक्त प्रकटित विभवा न प्रयच्छन्तु सौख्यम् ॐ गणानां त्वा गणपतिं हवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पद आनशृण्वन्मोदिभिः ॐ श्रीमहागणपतये नमः सञ्च मे मयच्च मे प्रियञ्च मे न कामश्च मे सौमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वश्यश्च मे यशश्च मे भगच्च मे द्रविणञ्च मे यन्ताच्च मे दत्ताच्च मे क्षेमश्च मे धृतिश्च मे विश्वञ्च मे महच्च मे सौविच्च मे नात्रञ्च मे सूच मे प्रसूच मे धीरञ्च मे लयच्च मे मृदञ्च मे यक्ष्मञ्च मे नामयच्च मे जीवातुश्च मे दीर्घा युद्धञ्च मे नमित्रञ्च मे भयञ्च मे शुभञ्च मे शयनञ्च मे शूषाच्च मे सुदिनञ्च मे ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ नमो भगवते रुद्राय नमस्ते रुद्रमन्यव उदोत इषवे नमः नमस्ते अस्तु धन्वने बाहुभ्यामुदते नमः यात यशो शिवदमा शिवं बभूवते धनुः शिवाशरव्याय तव तयानो रुद्रमृडय याते रुद्र शिवा तनुरघोरा पापकाशिनी तया नस्तनुवासन्तमया गिरिशन्ताभिचाकशीः यामि शृङ्गिरिशन्तः हस्ते विपश्यस्तवे शिवाङ्गिरित्रतां कुर्माहि गुंषि पुरुषं जगत् शिवेन वचसा त्वा गिरिशा च वदामसि यदा न शर्वमि जगत यक्ष्मकुं सुमना असत् अद्य वोचदति भक्ता प्रथमो दैव्योऽभिषक् अहि गुश्च सर्वा आञ्चम्पयन् सर्वा आचयातु तान्यक असौ यस्ताम्रो अरुण उद बभ्रुषु मङ्गलः ये चेमागुं रुद्रा अभितो दिक्षु त्रिशाकस्रशो वैशाखुम् एडधीमहे असौ यो वसर्पति नीलग्रीवो विलोकितः उदैनं गोप अदृशन्नदृशन्नुदहार्यः उदैनं विश्वभूतानि सदृष्टो मृडयातिनः नमो अस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय ईदुषे अतो य अस्य सत्त्वान् मोहन्तेभ्यो करन् नमः
प्रमुञ्चदन्वनस्त्वमुपयोराग्निर्योज्याम् याचते हस्त इषवः परदापकवो वप अवतत्यतनुष्वपुंसकस्राक्षसदेषु ते निशीर्य शल्यानां मुखा शिवो न सुमना भव विद्यन्तनुकवर्तिनो विशर्यो बाणवाकुम्पुत अनेशन्नशेषव आपुरस्य निशङ्कतिः याते केतेर्मिदुष्टमहस्ते बभूव ते तनुको तयास्मान् विश्वतस्त्वमयक्मया परिभुज नमस्ते अस्वातुधाय नाततागदृष्टवे उभाभ्यामुदते नमो बापोऽभ्यान्तधन्वने परिते धन्वनो केतेर्रस्मान् नृणाक्तु विश्वतः अतो य इषुतिस्तभारे अस्मन्निदेहितम् शम्भवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकालाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यवापवे सेनान्ये दिशां च पतके नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतके नमो नमस्तस्मिञ्चराय द्विषीमते पत्नीनां पतके नमो नमो बभ्रुषाय विव्याधिने नानां पतके नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतके नमो नमो भवस्य केतै जगतां पतके नमो नमो रुद्राय तथापि क्षेत्राणां पतगे नमो नमस्तूताय कन्त्याय वनानां पतगे नमो नमो रोहिताय स्तपतगे वृक्षाणां पतगे नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतगे नमो नमो भुवन्तये वारिवस्कृशाय औषधीनां पतगे नमो नमः उच्चैघोषाय क्रन्दयते पत्नीनां पतगे नमो नमः कृष्णवीताय तावते सत्त्वनां पतगे नमः नमः सगमानाय निव्याधिन आव्याधिनीनां पतगे नमो नमः ककुवाय निशङ्किने स्तेनानां पतगे नमो नमो निशङ्किन इषुधिमते तस्कराणां पतगे नमो नमो वञ्चते परिवञ्चते तायूनां पतगे नमो नमो विचेरवै परिचरागारण्यानां पतगे नमो नमः श्रुकावेभ्यो जिगागुंशद्भ्यो मुष्णतां पतगे नमो नमो श्रीमद्यो नक्तन्तरभ्य प्रकृन्तानां पतगे नमो नमः उष्णेशिने गिरिचराककुलञ्चानां पतगे नमो नमः इषुमद्योदन्भाविभ्यश्च भो नमो नमः आतन्वानेभ्यः प्रतिदानेभ्यश्च भो नमो नमः आयच्छद्भ्यो विसृजद्भ्यश्च भो नमो नमोऽस्यद्भ्यो विद्यद्भ्यश्च भो नमो नमः आसीनेभ्य शयानेभ्यश्च भो नमो नमः स्वभद्भ्यो जाग्रद्भ्यश्च भो नमो नमस्तिक्षभ्यो दावद्भ्यश्च भो नमो नमः सभापतिभ्यश्च भो नमो नमो अश्वेभ्यो शपदिभ्यश्च भो नमः नम आव्यादिनीभ्यो विविद्यन्तेभ्यश्च भो नमो नमः उकनाभ्यश्रकं हदेभ्यश्च भो नमो नमो कृत्सेभ्यो कृतपदेभ्यश्च भो नमो नमो प्रातेभ्यो प्रातपदेभ्यश्च भो नमो नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च भो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च भो नमो नमो महद्भ्यक्षुल्लकेभ्यश्च भो नमो नमो रथेभ्यो रथेभ्यश्च भो नमो नमो रथेभ्यो रथपदेभ्यश्च भो नमो नमः सेनाभ्यसेनानिभ्यश्च भो नमो नमः क्षत्रुभ्यः सङ्क्रकेतृभ्यश्च भो नमो नमस्तक्षभ्यो रथकारेभ्यश्च भो नमो नमः कुलालेभ्यः कर्मारेभ्यश्च भो नमो नमः कुञ्जिष्टेभ्यो निषादेभ्यश्च भो नमो नमः ईशुकृभ्यो दन्वकृभ्यश्च भो नमो नमः पृथयुभ्यश्वनिभ्यश्च भो नमो नमः स्वपदिभ्यश्च भो नमः नमो भवाय च रुद्राय च नमः शर्वाय च पशुपतये च नमो नीलग्रीवाय च शितिकण्ठाय च नमः कभद्दिने च व्युक्तकेशाय च नमः सहस्राक्षाय च शततन्वने च नमो
गिरिशाय च शिविविष्टाय च नमो मेरुष्टमाय च सुमते च नमो ह्रस्वाय च वामनाय च नमो बृहदे च वष्टीयसे च नमो वृद्धाय च सवृध्वने च नमो अग्र्याय च प्रथमाय च नमः आशवे चाचिराय च नमः शीघ्राय च शीघ्राय च नमः ऊर्म्याय च वस्मन्याय च नमः श्रोत्रस्याय च दीप्याय च नमो ज्येष्ठाय च कनिष्ठाय च नमः पूर्वजाय च परजाय च नमो मध्यमाय च पकल्पाय च नमो जगन्याय च बुद्धियाय च नमः श्रोभ्याय च प्रतिसर्याय च नमो याव्याय च क्षेम्याय च नमः ऊर्ध्वर्याय च कल्याय च नमः श्लोक्याय च अवस्थाम्याय च नमो वन्याय च कक्ष्याय च नमः श्रवाय च प्रतिश्रवाय च नमः आशुषेणाय चातुरदाय च नमः शूद्राय चावविन्दते च नमो वर्मिणे च वरुदिने च नमो बिल्मिने च कवचिने च नमः सुदाय च सुतसेनाय च नमो दुन्दुभ्याय चाकनन्याय च नमो विष्णवे च परमृषाय च नमो दूताय च प्रहिदाय च नमो निशङ्किने च सुतिमते च नमस्तीक्ष्णेशवे चायुधिने च नमस्त्वायुधाय च सुदधन्वने च नमः स्तुत्याय च पत्याय च नमः काट्याय च नीत्याय च नमः स्तुत्याय च सत्याय च नमो नात्याय च वैशन्ताय च नमः कूप्याय च वट्याय च नमो भस्याय च भस्याय च नमो मेघ्याय च विद्युत्याय च नमः ईद्र्याय च तप्याय च नमो वाक्याय च रेश्मियाय च नमो वास्तव्याय च वास्तुपाय च नमः सोमाय च रुद्राय च नमः ताम्राय च अरुणाय च नमः शङ्काय च पशुपतये च नमः उग्राय च भीमाय च नमो अग्रे पताय च दूरे पताय च नमो अन्त्रे च अनीयसे च नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यो नमस्ताराय नमः शम्भवे च मयोभवे च नमः शङ्कराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवधराय च नमः नित्याय च कूयाय च नमः पार्याय च पार्याय च नमः प्रतरणाय चोतरणाय च नमः आचार्याय च लात्याय च नमः षष्ठ्याय च पेन्याय च नमः तितत्याय च प्रवाक्याय च नमः गिरिण्याय च प्रपत्याय च नमः किगुंशिलाय च शयनाय च नमः कवतिने च पुलत्तये च नमः गोष्ठ्याय च गृह्याय च नमः तल्प्याय च येट्याय च नमः काट्याय च गह्वरेष्टाय च नमो हृदयाय च निवेश्याय च नमः पागुं सव्याय च रजस्याय च नमः तुष्ट्याय च हरित्याय च नमो लोप्याय च लप्याय च नमः ऊर्म्याय च सूर्याय च नमः पर्ण्याय च पर्णशत्याय च नमो वगुरमणाय चाभिघ्नते च नमः आकीदते च प्रकीदते च नमो वक्कीदिकेभ्यो देवानागो हृदयेभ्यो नमो विक्षीणकेभ्यो नमः विच्छिन्वक्केभ्यो नमः आनिवक्केभ्यो नमः आमीवक्केभ्यः द्रावे अन्धसस्पदे दरिद्रन्नीललोकित येषां पुरुषाणाम् येषां पशूनामाभिर्मातो मा येषां किञ्चनाममत् या ते रुद्र शिवा तनो शिवा विश्वापवेशजी शिवा रुद्रस्य वेशजी दया नो मृडजीवसे इमागो रुद्राय तवसे कवर्तिने जगद्विराग प्रभरामके मतिम् यथा न शमसद्भिपदे चतुष्पदे विश्वं पुष्टं ग्रामे अस्मिन्ननातुरम् मृडानो रुद्रो तनो भयस्कृदिक्षयत्विराग नमसा विधेमते यच्चञ्च योश्च मनुरागजे पिता तदश्याम तव रुद्र प्रणीतौ मानो महान्तमुदमानो अर्धकं मान उक्षन्तमुदमान उक्षितम् मानो वदे पितर मोद मातरं प्रियामानस्तनुवो रुद्ररीरिषः मानतो केतनयमान आयुषिमानो गोषो मानो अश्वेषुरीरिषः वीरान्मानो रुद्रभामितोर्वतीर्थविष्मन्तो नमसा विधेमते आरात्रे गोग्नपुदपूरुषग्ने शयत्विराग सुम्नमस्मे ते अस्तु रक्षा च नो अधि च देव भ्रूग्यता च न शर्म यच्चद्विवर्गा सुखे सुसङ्गयुवानं मृगन्न भीममुग्रम् मृडाचरित्रे रुद्रस्तवानो अन्यन्ते अस्मन्निपन्तु सेना
परिणो रुद्रस्य केतेर्वृणक्त परित्वेषस्य दुर्मतिर गायोः अवस्थिरा भगवत्यस्तनुष्वमीड्वस्तोकाव्यतनयाय मृडय मेदुष्टम शिवतम शिवो न सुमना भव परमे वृक्ष आयुधन्निदाय कृत्युपसान आचर पिनाकं विप्रदागतिं विकिरीट विलोकित नमस्ते अस्तु भगवः याते सहस्रकोऽन्येतयोऽन्यमस्वन्यपन्तुकाः सहस्राणि सहस्रदा बाहुवोस्तव एतयः तासामीशानोपभवपराचीना मुखाकृते सहस्राणि सहस्रशो ये रुद्रा अधिभूम्याः तेषां सहस्रयोजने वदन्वानि तन्मसि अस्मिन् महत्यार्णवे एन्तरिक्षे भवा अधि नीलग्रीवाशिधिकण्ठा शर्व अधः क्षमाचराः नीलग्रीवाशिधिकण्ठा दिवगो रुद्रा उपस्थिताः ये वृक्षेषु सद्वेञ्चरा नीलग्रीवा विलोकिताः ये भूतानामधिपतयो विशाखवर्तिनः ये अन्येषु विविद्यन्ते पात्रेषु पिबद्धो जनान् ये पदामविरक्षय ऐलभृदायभ्युदः ये तीर्थानि प्रचरन्ति शुकावन्तो निशङ्किनः ययेतावान् तच्च भूयागुंशश्च दिशो रुद्रावितस्थिरे तेषागुं सहस्रयोजने वदन्वानि तन्मसि नमो रुद्रेभ्यो ये पृथिव्या एन्तरिक्षे ये दिवि येषामन्नो वातो पश्चिमिषवस्तेभ्यो दश प्राचे दश दक्षिणा दश प्रतीचे दश दोची दशोद्वास्तेभ्यो नमस्ते नो हृदयन्तु ते यद्विष्मो यच्च नो देष्टे दव्यो जम्बे ददामि त्र्यम्बकै यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धना मृत्योर्मुक्षीयमामृतात् यो रुद्रो अग्नौ यो अप्सूय ओषधीषु यो रुद्रो विश्वा भुवना विवेश तस्मै रुद्राय नमो अस्तु तमुष्टु यस्मिषु श्रुतन् वायो विश्वक्ष्य शयति वेषजस्य यक्ष्वा महेशौ ओ मनसाय रुद्रन्नमो ओभिर्देवमसुरन्तु वस्य अयं मे कस्तो भगवान् अयं मे भगवत्तरः अयं मे विश्ववे एष जो यगुं शिवाभिर्मर्शनः एते सहस्रमयुक्तं पाशा मृत्यो मत्याय कन्तवे तान् यज्ञस्य मायज सर्वनवाय चामके मृत्यवे स्वाहा मृत्यवे स्वाहा ॐ नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्योर्मे पाहि प्राणानां क्रन्तिरसि रुद्रो मा विशान्तकः तेनानेन आप्यायस्व सदा शिवो ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ अग्ना विष्णु सजोषसे मा वर्धन्तु वाङ्गिरः युम्नैर्वाजे विरागतम् वाजश्च मे प्रसवश्च मे प्रयतिश्च मे प्रसिद्धिश्च मे दीतिश्च मे क्रतुश्च मे स्वरश्च मे श्लोकश्च मे श्रावश्च मे श्रुतिश्च मे ज्योतिश्च मे सुवश्च मे प्राणश्च मे पानश्च मे व्यानश्च मे शुच्च मे चित्तञ्च म आदितञ्च मे वाक्च मे मनश्च मे चक्षुश्च मे श्रोत्रञ्च मे दक्षश्च मे बलञ्च म ओजश्च मे सकश्च म आयुश्च मे जराश्च म आत्मा च मे धनुश्च मे शर्मश्च मे वर्मश्च मे कानि च मे स्थानि च मे परुगुंषि च मे शरीराणि च मे ज्येष्ठञ्च म आधिपत्यञ्च मे मन्युश्च मे भामश्च मे मश्च मे मश्च मे जेमाच्च मे महिमाच्च मे वरिमाच्च मे प्रतिमाच्च मे वश्माच्च मे द्रागुयाच्च मे वृद्धञ्च मे वृद्धिश्च मे सत्यञ्च मे श्रद्धाच्च मे जगच्च मे धनञ्च मे वशच्च मे दिशिच्च मे क्रीटाच्च मे मोदश्च मे जातञ्च मे जनिष्यमानञ्च मे सूक्तञ्च मे सुकृतञ्च मे नित्यञ्च मे वेद्यञ्च मे भूतञ्च मे भविष्यच्च मे सुखञ्च मे सुपदञ्च
ऋतञ्च मे ऋतिश्च मे क्लप्तञ्च मे क्लप्तिश्च मे मदिश्च मे सुमदिश्च मे सञ्च मे मयच्च मे प्रियञ्च मे नु कामश्च मे सौमनसश्च मे भद्रञ्च मे श्रेयश्च मे वश्यश्च मे यशश्च मे वगच्च मे द्रविणञ्च मे यन्ताच्च मे दत्ताच्च मे क्षेमश्च मे त्रिदिश्च मे विश्वञ्च मे मगच्च मे सव्विच्च मे नात्रञ्च मे शुच्च मे प्रसूच्च मे धीरञ्च मे लयच्च मे हृदञ्च मे मृदञ्च मे यक्ष्मञ्च मे नामयच्च मे जीवातुश्च मे दीर्घायुक्तञ्च मे न मित्रञ्च मे भयञ्च मे सुगञ्च मे शयनञ्च मे शोषाच्च मे सुदिनञ्च मे उच्च मे सूनृताच्च मे पयश्च मे रसश्च मे हृदञ्च मे मधुश्च मे सप्तिश्च मे सपीतिश्च मे कृष्टिश्च मे वृष्टिश्च मे चैत्रञ्च मे औद्भिद्यञ्च मे रयिश्च मे रागश्च मे पुष्टञ्च मे पुष्टिश्च मे विभुश्च मे प्रभुश्च मे बहुच मे भूयश्च मे पूर्णञ्च मे पूर्णधरञ्च मे क्षितिश्च मे भूयवाच्च मे नञ्च मे मेषुश्च मे श्रीगयश्च मे यवाच्च मे माशाच्च मे तिलाच्च मे बुद्धाच्च मे कल्वाच्च मे गोधूमाच्च मे असुराच्च मे प्रियङ्कवश्च मे नवश्च मे श्यामागाच्च मे निवाराच्च मे अस्माच्च मे मृत्तिकाच्च मे गिरयश्च मे पर्वताच्च मे सिगदाच्च मे वनस्पतयश्च मे गिरयञ्च मे यश्च मे सीतञ्च मे त्रपुश्च मे श्यामञ्च मे लोकञ्च मे ग्निश्च मे आपश्च मे वीरुतश्च मे ओषधयश्च मे कृष्टपत्यञ्च मे कृष्टपत्यञ्च मे ग्राम्याश्च मे पशव आरण्याच्च यज्ञेन कल्पन्तां विद्दञ्च मे वित्तिश्च मे भूदश्च मे भूदिश्च मे वसुश्च मे वसतिश्च मे कर्मश्च मे शक्तिश्च मे तच्च मे येमश्च मे इदिश्च मे कदिश्च मे अग्निश्च मे इन्द्रश्च मे सोमश्च मे इन्द्रश्च मे सविताश्च मे इन्द्रश्च मे सरस्वती च मे इन्द्रश्च मे पूषाश्च मे इन्द्रश्च मे बृहस्पतिश्च मे इन्द्रश्च मे मित्रश्च मे इन्द्रश्च मे वरुणश्च मे इन्द्रश्च मे त्वष्टाश्च मे इन्द्रश्च मे दाताश्च मे इन्द्रश्च मे विष्णुश्च मे इन्द्रश्च मे श्विनौश्च मे इन्द्रश्च मे मरुतश्च मे इन्द्रश्च मे विश्वेश्च मे देवा इन्द्रश्च मे पृथ्वी च मे इन्द्रश्च मे तर्क्षञ्च मे इन्द्रश्च मे द्यौश्च मे इन्द्रश्च मे दिशश्च मे इन्द्रश्च मे भूताश्च मे इन्द्रश्च मे प्रजापतिश्च मे इन्द्रश्च मे आगोंशुच्च मे रश्मिश्च मे दाभ्यश्च मे दिपदिश्च मे उपागोंशुच्च मे दर्यात्मश्च मे ऐन्द्रावयश्च मे मैत्रा वरुणश्च मे आश्विनश्च मे प्रतिप्रस्थानश्च मे शुक्रश्च मे मन्तिश्च मे आग्रयणश्च मे वैश्वदेवश्च मे ध्रुवश्च मे वैश्वानरश्च मे ऋतुग्राह्याश्च मे द्रिग्राह्याश्च मे ऐन्द्राग्नश्च मे वैश्वदेवश्च मे मरुत्पतियाश्च मे वैमाकेन्द्रश्च मे आदित्यश्च मे सावित्रश्च मे सारस्वतश्च मे पौष्णश्च मे पात्रिपतश्च मे आर्योजनश्च मे इद्मश्च मे गर्गिश्च मे वेदिश्च मे दिष्णियाश्च मे सुषश्च मे जमताश्च मे ग्रावानश्च मे स्वरवश्च मे उपनवाच्च मे दिशवनेच्च मे द्रोणकलशश्च मे वायव्यानी च मे भूतभृच्च मे आदवनीयश्च मे आग्नेयेन्द्रञ्च मे कविदानञ्च मे गृहाच्च मे रथश्च मे पुरोडोषाच्च मे पतदाच्च मे वमृतश्च मे स्वगाकारश्च मे अग्निश्च मे कर्मश्च मे कश्च मे सूयश्च मे प्राणश्च मे स्वमेधश्च मे पृथ्वीश्च मे दिशिश्च मे द्यौश्च मे चक्वरी रङ्कुलयो दिशश्च मे यज्ञेन कल्पनामृच्च मे सामश्च मे सोमश्च मे यजुश्च मे दीक्षाश्च मे तपश्च मे ऋतुश्च मे व्रतञ्च मे पात्रियो दृष्ट्या मृगन्तरे च मे यज्ञेन कल्पेताम्
तद्वा आच्च मे वत्साच्च मे त्रयविश्च मे त्रवीच्च मे द्वितीयवाच्च मे द्वितीयौवीच्च मे पञ्चाविच्च मे पञ्चावीच्च मे त्रिवत्सच्च मे त्रिवत्साच्च मे दोर्यवाच्च मे दोर्यौवीच्च मे पश्चवाच्च मे पौष्टौकीच्च मे उक्षाच्च मे वशाच्च मे वृषभश्च मे ऋतश्च मे नट्वाञ्च मे धेनुश्च न आयुर्यज्ञेन कल्पता प्राणो यज्ञेन कल्पता पानो यज्ञेन कल्पता व्यानो यज्ञेन कल्पता चक्षुर्यज्ञेन कल्पता श्रोत्रयज्ञेन कल्पता मनो यज्ञेन कल्पता वाक् यज्ञेन कल्पता आत्मा यज्ञेन कल्पता यज्ञो यज्ञेन कल्पता एकाच्च मे तिष्ठच्च मे पञ्चच्च मे सप्तच्च मे नवच्च मे एकादशच्च मे त्रयोदशच्च मे पञ्चदशच्च मे सप्तदशच्च मे नवदशच्च मे एकाविंशतिच्च मे त्रयोविंशतिच्च मे पञ्चविंशतिच्च मे सप्तविंशतिच्च मे नवविंशतिच्च मे एकत्रिंशच्च मे त्रयस्त्रिंशच्च मे चतुर्दशच्च मे षोडशच्च मे द्वादशच्च मे षोडशच्च मे विंशतिच्च मे चतुर्विंशतिच्च मे षड्विंशतिच्च मे द्वात्रिंशच्च मे षट्त्रिंशच्च मे सप्तविंशतिच्च मे चतुश्चत्वारिंशच्च मे चत्वारिंशच्च मे वाचश्च प्रसवश्च पिचश्च क्रतुश्च सुवश्च मुदाश्च व्यस्तीयश्चान्त्या यनश्चान्त्यश्च भौवनश्च भुवनश्चाधिपतिश्च इडा देवहुर्मनुर्यज्ञने बृहस्पतिरुक्ता मतानि शगुंशेषद्विद्वे देवासु उक्तवाच पृथिवीमा धर्माकिगुंशेर्मधुमनिष्ये मधुजनिष्ये मधुवक्ष्यामि मधुवदिष्यामि मधुमति देवेभ्यो वाचमुत्याशगं शुश्रूषेण्या मनुष्येभ्यस्तम्मा देवा अवन्तु शोभाये पितरो नु मदन्तु ॐ शान्ति शान्ति शान्तिः